हारी करते हो तुम, हाँ? चोरी हारी करते हो? कोई काम धंधा नहीं है क्या? इतना बड़ा बड़ा शरीर लेके घूम रहे हो और हपाट दो का रे एला, गला ल दबा दो का। कैसे कैसे बोलते हो? तमीज नहीं है कि मैडम से कैसे बात करना है? नानचुन तो चोरी करे हे ना भाई। चीज चाहे छोटा हो या बड़ा हो, समझ गए ना? चोरी चोरी होती है, गुनाह किए हो। इस बारी तो छोड़ रही हूँ, अगले बारी नहीं छोड़ूंगी, बता रही हूँ। हमन ला कोनो बनी घलोक नहीं बुलाए ना जी। अरे, काम पे नहीं बुलाता तो खुद से काम मांग लिया करो ना। ले ना, तहीं काम दे ना। अच्छा, मैं काम दूंगी? मेरे घर में जाओगे क्या पोछा लगाने? हाँ। हाँ, बोल रहे हो, चलो जाओ, अभी छोड़ रही हूँ, नेक्स्ट टाइम नहीं छोड़ूंगी, बता रही हूँ। चलो। अरे, ठीक से बाहर निकलो ना, एक एक करके। एक एक करके निकलने के लिए बोली हूँ मैं। दोनों झन एके संग बांध। हाँ, तो जेल कैसे तुम लोगों के लिए बड़ा रहेगा क्या? सुनो मेरी बात, इस बारी तो छोड़ रही हूँ, अगली बारी नहीं छोड़ूंगी, बता रही हूँ। जाओगे ना तो अच्छे से किसी काम काज में मन लगाना। अगर फिर से चोरी हारी में भिड़े ना दोनों जने, तो इस बारी अंदर करूंगी ना तो छोड़ने वाली नहीं हूँ मैं, समझ गए ना? और क्या मेरा मुंह देख रहे हो? सीधा उम्र कैद की सजा दूंगी इस बारी। ना छोड़ूंगी। ए भगवान, घर कुरिया घलो गए रे साले ला। नहीं हे भाई ठिकाना अब। अब कहाँ जेल लेगिस हमन ला, तहाँ गाँव वाला मन घर ला घलो फोर दिस हमन ला। फोर दिन भाई, चोरहा कोई संगवारी नहीं रे, सही तो। अब ले तब कहाँ रहो? अब कहाँ रहबो भाई? ते मोला मया करथस ना? अरे, मैं तोर खातिर जान ला दे दूँ भाई, माँ कसम। त मैं तोर दिल में रहूँ। ते तो सदा मोर दिल में हवस गा। नहीं, अब ये घर तो फूट गे, तब तोर दिल में रहूँ, अउ करेजा म लखहूँ तोर। अरे दादा, वो दिल तो तोरो में हे, मोरो में हे रे। अरे छइहाँ रे, रेहे बर छइहाँ, पानी आही त कति कर जाबे। ई मोर करेजा तरी खुसरे रहबे। उहें खुसरे रहूँ, पोटा मन नी छेंकही पानी ला। पोटा मन छेंकही त मैं नी फीजूँ। ते मोर करेजा म रबे। भाई यार, ए गोठ ला हटा साले ला, दिमाग खराब हो गया। अब कैसे काला खाबो, कैसे करबो, तेला बता। साले सुखड़ी अब्बड़ मारे हे दादा, माँ कसम भाई, मोर पकती पकती अब्बड़ पिरात हे रे। कोनो रतिस ते रगड़ातेन पेट मुड़ ला दादा। ये तो अब्बड़ पीटे हे साले, सुखड़ी सरांगी हे, वो पुलिस वाली टूरी हे। दादा, का करो भाई, मारन ते मारे त काटे जी, अपन धंधा ल थोरे छोड़बे, हैं? फिर उसनेच करबो? त काला खाबे रे, मर जाबो। अउ नहीं का करो, बासी ल चोराबो, फेर चोराबो त पेट ह भरही। बासी ओतका मार खवैया नहीं बने भाई। साले ल चोरी घलोक नी कर रहे हन, डर के मारे उहें छोड़ देन सोना चांदी ला, अउ सोझे पकड़ के लेके मारे हे। सेवक, काय? एक बेर लान रहेन, अतके कन रे संदूक में, हाँ। तेला ये कोंटा म गड़ियाए हन ते हा। लेग तो नी गिन होही रे भैया। या हाँ, यहू ये कर दिन का जी। बड़ा ढंग के। बड़े बड़े हार वार काय कहते नहीं जी। कोड़त कोड़त पागे का सेवा। पागे तैसे लागथे भैया, वहू लेगे। बड़ा विचित्र है। अब का बुता करन, अब का बुता करन, तेला पहली बता। अब ते बता न का बुता करबो तेला। मैं तोर पाछू ल छोड़े हूँ भाई, नहीं केहेंव का तोर। नहीं केहे हस गा अभी तक के। त अभी का के मौसम चलत भैया? अभी काय माहौल है, बर बिहाव के माहौल चलत है। साले हा। त कैसे करबो कथस बर बिहाव? बचपन ले हमर शादी नहीं होए हे ना। हाँ भाई। त ऐसे करथन ना, ऐसे करथन, चल लड़की देखे जाथन। दू चार दिन तो लड़की देखे के नाम से हमर जिंदगी चल जाही। अरे वाह रे, एकदम दिमाग लगाए रे भैया, माँ कसम। हाँ, उहें कूद कूद के खाबो। हाँ। काबर आए, कोई लड़की देखे आए हन कबो। है ना? अरे मानना पड़ी तोर बुद्धि ल रे भैया, माँ कसम। चल, कोनो करा जाथन लड़की देखे, बड़े असन घर में जाबो लड़की देखे बर। अब चार आठ दिन उहें साले कूद कूद के खाबो। ले चल, अब उहाँ ला के घर ला बनाबो। चल। 50-60 एकड़ जमीन है कोनो तो। ले चल। बढ़िया दिमाग पाए भाई, माँ कसम। चल, चल रे। सेवक। काय जी? ये घर बने दिखत रे भैया। फेर ते मार खवाबे मोला, तैसे लागत हे। नहीं जाने यार, चल हमन कहीं बूता काम करबो। नहीं मार खा रे, मोर रहत ले मैं तोर फंसवाहूँ का रे, बता। नहीं फंसवाहस, लेकिन मोला कभू कभू डर लागथे यार तोर बर। ते तो साले तोर जिंदगी ह तो बिगड़ गे, मोर साले अउ। मैं कहाँ जाहूँ तेकर उत्तर ल देबे। बस ये लइका बर देखे ला आए हों, एकर 25 एकड़ जमीन हे। हाँ, हाँ, बस कहीं ना यार, तोला तोर का नहीं, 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 नहीं। मैं नहीं, मोरो लइका हे, मोरो लइका देखे आए हंव, ओकर संगवारी हंव कहूँ मैं। मोर नाव नी लों, लइका देखे बर आए हन, अइसे कि कहूँ मैं। महूँ नहीं, मैं नहीं मरों भइया, मैं नहीं फंसों। मने कहत हंव तहूँ हव, हाँ। लइका घर में हे कब? हाँ। आ लड़की चल। देखबो। हाँ, चल। हाँ, हाँ। ले चल ना त कती ले। कोन हो गो? फटफटी घलो हे, फटफटी घलो हे। बने, बने घरे तइसे लागथे, धान चाउर घलो बिकट भरा हे। चुप लगा तू। कोन हो भइया? नमस्ते भइया। नमस्ते, नमस्ते। आओ ना, अंदर आओ, अंदर। आओ, अच्छा। आओ, बैठो, बैठो। अउ सगा मन, कहाँ रथो आप मन? हमन ह? हाँ, हाँ। हमन घर में। कइसे कथे का? हमन समोदा रथन का। अच्छा, समोदा रथो। हाँ, हाँ। चातर राज हे हमर। हाँ, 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 हाँ। हाँ, हाँ। अउ कइसे आए हो? अब का हे? हमन सड़के सड़क दौड़ते। अरे, गोठियान दे ना मोला जी। ले भाई, गोठिया। हमन ह लड़की देख सुने हन गा इहें। अच्छा, हाँ। हाँ, हो लड़की सुने हन तो आए हन देखे बर, लड़की देखे ला आए हो? हाँ। हाँ, हाँ। हावे लड़की? अइसे हावे ना, हावे, मोर दो झन बहिनी हे। अच्छा। हाँ, हाँ, हाँ। हाँ, हाँ, हाँ। हाँ। ओ सुने हन बस्ती कोन बताइस ओकरे घर हावे अइसे कहिके त आए हन, हाँ। तो एक मिनट रुको, मैं नोनी ल बुलात हूँ। हाँ, हाँ, बलान दे, बलान, बलान, बला, हाँ। कहाँ नोनी? जल्दी, जल्दी से। ए, जल्दी जाबो कि मत कबे, है ना? इहाँ जेल में इतना मार खाएन भाई, थाना में अब्बड़ मार खाएन, सुखा गेन साले। इहाँ दू चार दिन बने खा के मोटा के जाबो भले। जब तक जाओ नहीं कही, तरबे नहीं करे। तरबे नहीं करे। हाँ, हाँ। अउ बढ़िया गोठियाबे, है ना? अउ हमर मन के लड़का मन ह, ए डीएसपी ए कबे, पुलिस ऑफिसर ए कबे, हाँ, हाँ। है ना? ओकरे मन बर लड़की देखे आए। नहीं, अंते तंते गोठिया देथस यार, बीच में। नहीं, मैं अब नहीं गोठियाओं ना, अब मैं नहीं गोठियाओं, चुपचाप रहो। अब गोठियाबे ना तो अच्छा बात ला गोठियाबे। हाँ, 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 हाँ। खुशी रहा, खुशी रहा। ये हरे। अच्छा, ये हरे? हाँ, हाँ। हाँ, ये बड़े। अउ हे? एकर ले अउ हे एक झन। अच्छा। हाँ, हाँ। वो कहाँ रथे? वो हाँ, का हे, रायपुर में रथे अभी। अच्छा, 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 हाँ। हाँ, हाँ। त दुनों झन हे? हाँ, दू झन हे। हाँ, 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 बढ़िया हे, बढ़िया हे। अब का हे, मोरो लइका ना, हाँ, हाँ। वो हा नौकरी करत हे ना का? हाँ, हाँ, हाँ। हाँ। अच्छा, काय नौकरी करत हे? वो हा बैंक में। हाँ, बैंक में पटवारी हे। दे, कथी कहे? बैंक साहब का, बड़े अच्छा, बैंक। बड़े बैंक साहब। हाँ, सुपरवाइजर हे। हाँ, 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 हाँ। ठीक, ठीक, ठीक। हमरो, मोरो यहाँ लइका हे। हाँ, हाँ, हाँ। हाँ, मोरो हा एहे में का कथे, मेकाहारा में। अच्छा, हाँ। हाँ, मेका डॉक्टर हे, डॉक्टर हे। एमबीबीएस डॉक्टर तो हे। हाँ, हाँ। अच्छा, डॉक्टर हे? हाँ, डॉक्टर हे का? अच्छा, हाँ। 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 त सगा मन चाय पानी कुछ? हाँ, हाँ, लेन जाओ ना, हाँ, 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 हाँ। थोड़ा नोनी ले कहिके आत हूँ। हाँ, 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 हाँ। साले कुछ नहीं समझस नहीं। मोर लइका डॉक्टर हे, न तोरो लइका नहीं हे, न मोरो लइका, साले भोंदू। बने अच्छा से गोठियाए करबे भाई, साले फंसिया सन मत गोठियाबे। अउ अइसे समझ में मत आए, हमन लड़की देखे आए हन, अइसे लगना चाहिए हमन। अरे दादा, हमर रही सन रही। हाँ, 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 ये टाइप के मतलब रोल करना हे। अभी केहेंव बने एमबीबीएस डॉक्टर, कोई गलत थोड़ी केहेंव। ठीक हे, आन के सस यार। अउ खोजही रायपुर में डॉक्टर ला त कइसे होही? गड़बड़ नहीं होही? काय खोजवाना हे तोला? अरे ले भाई गे, अरे ले। हफ्ता भर, दू हफ्ता निपटा के। अरे चाहा ला काबर नहीं लानत यार साले ला, आज बिहना ले चाय नहीं पिए हन। मैं थोड़ा चाहा के आदत ज्यादा हे। हाँ, हाँ। धीरे कन पीना, पूरा पूरा थोथना ल बोर देथस ओमे। त इही लड़की होही? हाँ, हाँ, ये लड़की हरे। अच्छा। अउ आप मन के लड़का? हाँ, हमर मन ह रायपुर में हे, बलाबो वहू मन ला। अच्छा, त पहली हमन लड़की मन ला देख लेथन, अइसे अच्छा, त मोरो एक झन अउ हे नोनी। अच्छा। हाँ, हाँ, मोर एक अउ बहिनी हे। हाँ, हाँ, हाँ। त मैं ओहू ला फोन करके बला लेथों। हाँ, ले, अभी धीरे से बलाबे, धीरे से बला, आराम से बला गा। हाँ, हैं? हड़बड़ डड़बड़ नहीं, डिप्टी का हे, हमरो लइका मन डिप्टी वाला हे। हाँ, वो आही ना त तुरंत बलाबो एके दिन में। हाँ, हाँ, हाँ। मनपसंद, ओकरे मन ले मनपसंद हे, नहीं का? आहो। ठीक, ठीक। बढ़िया बना रहिस। अउ एक आध कन चाहा ला कहात रहे। अउ चाय ला। ए, खाना नहीं, चाय नहीं पियन का? हाँ। अब खाना खाबो नहीं का? हाँ, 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 खाना खा लेबो। हाँ, ले जाओ ना, खाना वाना व्यवस्था थोड़ा देखो। हाँ, हाँ, हाँ। कुकरी नहीं कते, एकाठन कुकरी मार देतिस, उहू ला खा लेतेन कुकरी ला। देखत तो रह, देखत तो रह। आज साले पेट हे भैया, जिंदगी में नहीं खाए रहेन खाना यार, इसने खाए आज के खाना ला। बाप रे, कुकरी साग में साले ला हाड़ा वाला नहीं छोड़े। अरे वाह, कसम। काहे, मैं सौंफ सुपारी थोड़ा लेके आत हूँ। हाँ, ले जा, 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 सौंफ सुपारी ले आ। हाँ, हाँ। अब देख, देख, काली अउ का व्यवस्था करवाहूँ तेला। अउ सुन ना, हैं? अभी नी जान, अभी इहेंच रबो, नी जान। जब तक ले वो नहीं जाए कही, टरबे नहीं करन। वो जा कही तब बोल, हमर लड़का मन आथे से कबो। आज आथे से कबो। हाँ, हाँ। खाना खाओ पानी। हाँ, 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 हाँ। बोकरा रांधे हन, खाथो ना? बोकरा? हाँ, मैं खाथों, ले, आओ, आओ, आओ तो चलो। साले मोला पचे नहीं, फेर बोकरा रांध डरिन गा। नहीं जाना हे, ते जाबे चल देबे, अब मैं हत नहीं जाऊँ, मैं इहें रहूँ भैया, मोर मैं जिंदगी भर नहीं खाए, तो इसने ऐसे टाइप के गोठियाथस ते साले के जन छोड़ दूँ, दिल ला काट डर, मैं का छोड़ के चल दूँ तोला? नहीं, नहीं, नहीं। फुल व्यवस्था हे तेरे दाई। ले ना, चलो, खाना खा लो, तुम बाद में गोठ चीज बना। हाँ, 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 ले चलो। हाँ, चल, चल, चलो, चल, चलो, चलो, चलो। मजा आत भाई, खाना पीना। उच्च हो जात भाई, आदमी सादा भोजन बना। नहीं, नहीं। का हे सगा मन, आप मन से एक ठो बात बोलना रहिस मोला। हाँ, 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 हाँ। का हे कि अब 3-4 दिन हो गे, हाँ, हाँ। आपो मन ला भी अच्छा नहीं लागत होही। अउ का हे, आप मन के लड़का ला थोड़ा बुला लेथेव, मैं भी मोर बहिनी ला बुला लेथेन। हाँ, हाँ, हाँ। मोर मुँह बात ला छीन ली, देखे। हाँ, बढ़िया कहात हो, बढ़िया कहात हो। हाँ। बुलाओ, हम मन बुलात हन। मैं फोन कर देथों मोर बहिनी के ना। हाँ, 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 हाँ। ले ना, हम मन फोन करबो। हाँ, हाँ। हाँ, हाँ। हेलो। हाँ भैया, प्रणाम। खुश रहो। कैसे याद किए? वो का हे ना बहिनी, सगा मन आए हे। हाँ। तेकरे नाम से थोड़ा जल्दी आ रथे का, कहिके बोलत रहे हूँ। सगा, मतलब मेहमान आए हैं क्या देखने के लिए? हाँ, हाँ, हाँ। चलो ठीक है, फिर उनको बिठा के रखो, मैं कल आती हूँ। हाँ, हाँ, हाँ। ले ठीक हे बहिनी, जल्दी आबे, हैं? हाँ। चल, तो हमन फोन कर देबो रे। हाँ, हमन फोन करके बला लेबो ना। हाँ, कब आहूँ कहिस हे? वो हा कल आथे। हाँ, तो कल हमन कब? हाँ, हाँ, ले चल, ठीक हे। हाँ। हाँ, है ना? हाँ, हाँ। हाँ, अच्छा, आज का साग रांधत हो? काय खाना हे? जइसने खाओ, वइसने बनाबो। आज अंडा खोलटी ल रांधो। अंडा खोलटी कथे काय? अंडा खाए के विचार लागत। हाँ, वो पीला पीला ल खोलटी कथे काय, मांदर कथे। हाँ, अंडा ओकर मांदर ला रांधो। तुमन का बात करथो सगा मन? हाँ। तुमन हमर मन के सगा हो। हाँ, हाँ। अरे, एक से एक व्यवस्था करबो, चिंता मत करो। हाँ, बिल्कुल, हाँ, हाँ, ठीक, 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 हाँ। ले, ठीक हे, त मैं हमन आराम करत हन। हाँ, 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 बिल्कुल। हाँ, ले, ठीक, ठीक। ले तो अब कइसे करबो? ओला त महूँ सोचत हूँ, वो तो बलात बल काली आही। ओकर बहिनी त काली आ जाही, अउ हमर मन के बेटा चुनियत कति डाहन ले ही, समझ नहीं आत हे। हमन अइसे को आही नहीं, तहन नाने ल जात हन, अइसे कहिके जाबो खसकबो। हाँ, अउ सुन ना, हाँ। खैर, वो काली आही ना, आज भर वो ऐश के साथ खा पी लेथन भाई। वाह। अच्छा गद्दम सूत लेथन, अच्छा। आवन दे ओला। हाँ। तहन नहीं, हाँ। हमर बेटा मन लाने जात हन कहिके। तक फरार। चल। माँ कसम, मोला इसने व्यवस्था रहतिस ना, ते मैं इहेंच रहतेंव भाई, मैं कन्हो दहा नी टरतेंव, एक नंबर व्यवस्था यार। अरे भाई रे। ऐश के साथ खाथन। सुन बे, हाँ। इसने कोनो एक आध महीना रह जाबो नहीं, गाँव को नहीं चिन्ह सके। भैया, भैया। सगा मन, हाँ। काहे मोर बहिनी आगे हे? हाँ। हाँ। अच्छा, आगे? आगे, आगे। हाँ, हाँ, हाँ। तो हमन देख सकथन? हाँ, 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 जाओ ना, देखो, बैठे हैं, बैठे हैं। अच्छा, अच्छा, अच्छा। हाँ, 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 ले चल, ठीक। सुन ना। हाँ। रायपुर ले आथे ओकर बहिनी ह, तो कुछ केरा वेरा, मेवा मिठाई तो लाने होही। ले जात। अच्छा, बे झपा मत जबे। अरे, ले जात। जा तो, जा, जा ना। अरे जा ना, जा। इकट्ठा करना नहीं करे। अरे जा ना। गए रे, गए। अब चल बेटा, इहाँ मोटरा बांध, चल, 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 कोनो डाहर ले भाग उड़, कोनो डाहर ले, कहीं डाहर ले। हमर नोनी आगे हे, पानी मंगवात हूँ। नोनी, हाँ भैया। पानी लेके आ तो। नहीं लागे, अब हमन लइका मन ला बला लेतेन, कहत हे। तुम लोग इधर मुंह करो। भैया, ये लोग कब के आए हुए हैं? अरे, मतलब 8 दिन हो गए वो आए। ये लोग 8 दिन से हमारे घर में हैं? हाँ। आपको पता है ये लोग कौन है? अरे, ये मन सगा हरे वो। ये लोग मेहमान वगैरह कुछ नहीं है। जाओ तो पहले घर का सामान चेक करो। ये लोग चोर है रायपुर के। चोर? तो? तो मैं देख के आता हूँ। रायपुर के नंबर 1 चोर है। और तुम लोग को कैसे कोई और में रास्ता नहीं मिला क्या? सीधा सीधा मैं ऑर्डर दी थी कि कमाना और खाना, फिर भी अकल ठिकाना नहीं आया। चलो सीधा जेल में अंदर करती हूँ ना, तब समझ आएगा। नहीं चोराए, नहीं चोराए ना। चलो भाई। सीधा चलो। नहीं चोराए।